अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर ह कनकी। सीएम भूपेश बघेल स्कूल शिक्षा विभाग ल प्रत्येक जिला के समीक्षा कर रिक्त पद म भर्ती के दिस निर्देश। कलेक्टर अउ अधीनस्थ कर्मचारी मन ल स्कूल के आकस्मिक निरीक्षण करे के घलो दिस निर्देश। कलेक्टर्स कॉन्फ्रेंस के बहाना शुरू होए विवाद पकड़त जात हे तूल। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह कलेक्टर मन ल बताए रहिस कलेक्टिंग एजेंट। सीएम बघेल कहिस, रमन सिंह कलेक्टर मन ले कइसे कलेक्ट करात रहिस, भूल गए होही त घर वाला मन ले पूछ लेवय। नाली घोटाला म फंसे मुंगेली नगर पालिका अध्यक्ष संतूलाल सोनकर के बाढ़िस मुश्किल। हाईकोर्ट के बाद अब सुप्रीम कोर्ट ह घलो ओखर अग्रिम जमानत याचिका करिस खारिज। राजधानी एसपी प्रशांत अग्रवाल पेशी के दौरान कैदी के फरारी मामला म सख्ती देखात हुए तत्काल एक आरक्षक ल करिस सस्पेंड। उहें, एक आरआई ल शो कॉज नोटिस करिस जारी। रायगढ़ म एक आदिवासी युवक दीवार म नमो पटेल अउ चंद्रा पुलिस ह लिहिस जान लिख के फंदा लगा के दिहिस जान। एसपी ह एएसआई अर्जुन चंद्रा ल करिस सस्पेंड, तीन के खिलाफ एफआईआर दर्ज। राजनांदगांव जिला के मलैदा कैंप म आईटीबीपी के 21 जवान फूड पॉइजनिंग के होइस शिकार। सब्बो जवान मन ल अस्पताल म कराए गए हे भर्ती, सब्बो खतरा ले हे बाहिर। बिलासपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म पीएम आवास योजना के तहत मकान देवाए के झांसा दे के 30 लोगन से 45 लाख रुपया के ठगी, नइ मिलिस मकान घलो। पीड़ित मन रसीद लेके निगम पहुंचिस, तब होइस मामला के खुलासा। पुलिस मामला के करत हे जांच। कांकेर के एक प्राइवेट स्कूल म छात्र के चोटी ल लेके विवाद। प्रिंसिपल ह छात्र ल चोटी काट के आए बर कहिस, छात्र ह नइ काटिस चोटी, कहिस हिंदू धर्म के हे प्रतीक। प्रिंसिपल ह छात्र ल स्कूल से निकालिस बाहिर। भाजयुमो कार्यकर्ता मन प्रिंसिपल के चेंबर म लगाइस भगवा झंडा। आरएचओ ल फोन म धमकी देके दुर्व्यवहार करइया बिलासपुर तखतपुर बीएमओ ल हटाइस मुख्य चिकित्सा अधिकारी। स्वास्थ्य कर्मचारी संघ के मांग म करे गइस कार्रवाई। पुलिस स्मृति दिवस के अवसर म पुलिस अधीक्षक कार्यालय म बने शहीद स्मारक म पुष्पांजलि अर्पित कर शहीद मन ल दिए गइस श्रद्धांजलि। शहीद मन के बलिदान अउ शहादत ल करे गइस याद। कोरबा पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ह पुष्प चक्र अर्पित कर दिहिस सलामी। शहीद के परिजन मन ल साल श्रीफल देके करिस सम्मान। सूरजपुर जिला म नइ थमत हे हाथी मन के आतंक। फेर 30 हाथी दल प्रेमनगर वन परिक्षेत्र पस्ता गांव म जमाइस डेरा। किसान मन के फसल ल करत हे बर्बाद। मौका म पहुंचिस वन विभाग। ग्रामीण मन म हे दहशत। पहिली भी 24 हाथी के दल सूरजपुर वन परिक्षेत्र के सिरसी गांव म मचाए रहिस तबाही। दुर्लभ बीमारी प्रोजेरिया नामक बीमारी से ग्रसित शैलेंद्र ध्रुव के इच्छा होइस पूरा। मुख्यमंत्री बघेल के निर्देश म एक दिन बर बनिस गरियाबंद कलेक्टर। छुरा विकासखंड के मेढकी डबरी गांव के निवासी शैलेंद्र ध्रुव के अमिताभ बच्चन के फिल्म पा के ओरो जइसे हे हालत। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेश के सब्बो जिला के एसपी अउ आईजी के बैठक म प्रदेश म हुक्का बार पूरा तरह प्रतिबंधित करे के दिहिस निर्देश अउ कहिस, दूसर राज्य से आत नशीला पदार्थ छत्तीसगढ़ म घुसे नइ देना हे। पुलिस अधीक्षक मन ल कड़ा कार्रवाई करे के दिहिस निर्देश। बिलासपुर सीपत बलौदा मुख्य मार्ग नवाडीह ले मटेरियल गेट सड़क कई महीना ले हे जर्जर। धूल के गुब्बार अउ पत्थर छिटकाव ले व्यापारी मन ल होए लगे हे स्वास्थ्य के चिंता। आक्रोशित व्यापारी मन प्रशासन कना करिस सड़क म चार बार पानी छिटकाव अउ रोड ल मरम्मत कराए जाए के मांग। नायब तहसीलदार नीलिमा अग्रवाल अउ थाना प्रभारी आरके सोरी ल सौंपिस ज्ञापन। मांग पूरा नइ होए म उग्र प्रदर्शन करे के दिहिस चेतावनी। 25 अउ 26 अक्टूबर के उत्तर प्रदेश के दौरा म रइही मुख्यमंत्री बघेल। उत्तर प्रदेश चुनाव बर कांग्रेस पार्टी के वरिष्ठ पर्यवेक्षक नियुक्त करे गए बघेल लखनऊ म पार्टी के बैठक म शामिल होए के साथ कार्यकर्ता मन के साथ करही संवाद। एखर बाद 27 के जाही हिमाचल प्रदेश, जिहां मंडी म होवइया कांग्रेस के कार्यक्रम म होही शामिल। धमतरी म चार लोगन ल अपन शिकार बनइया आदमखोर तेंदुआ ल पिंजरा म कैद करिस वन विभाग के टीम, जेला देखे बर लोगन के लगिस भीड़। तेंदुआ के पकड़े जाए म ग्रामीण लिहिन राहत के सांस। गरियाबंद जिला म पत्नी अउ लइका के मइके जाए ले नाराज पति ह अपन पत्नी ल माटी तेल डार के जलाइस जिंदा। इलाज के दौरान होइस मौत। घटना ल अंजाम दे के आरोपी होइस फरार। पुलिस अब आरोपी पति ल करिस गिरफ्तार। राजिम थाना क्षेत्र के हे मामला। पुलिस स्मृति दिवस के अवसर म शहीद पुलिस कर्मी वीर खिलानंद साहू के वीरता के गाथा ल सुन के उहां मौजूद लोगन के आंखी होइस नम। ओकर शहादत ल नमन कर मौजूद नगर पंचायत अध्यक्ष अनिल सोनी समेत पार्षद, पुलिस अफसर अउ कर्मचारी के गर्व से दमक उठिस चेहरा। शहीद के परिजन ल रायपुर खरोरा म करे गइस सम्मानित। रायपुर जिला के तिल्दा नेवरा क्षेत्र के अधिकांश गांव मन म ये दिन केबल बिछाए के नाम म सड़क मन ल खोदे के धड़ल्ले ले चलत हे काम। जगह-जगह बना दिए गए हे बड़का-बड़का गड्ढा। ठेकेदार मन के लापरवाही ले राहगीर मन गिर के होवत हे चोटिल। देवगांव म महीनों ले खुल्ला पड़े जानलेवा गड्ढा म गिर के एक बेजुबान मवेशी के होइस मौत। गुस्साए ग्रामीण मन लापरवाह ठेकेदार मन ऊपर कार्रवाई के करिन मांग। मुंगेली जिला के सरगांव नगर म नेता प्रतिपक्ष अउ क्षेत्रीय विधायक धरमलाल कौशिक बताइस के विश्व के 200 देश ल मिला के भी नइ लगे हे 100 करोड़ टीका। फेर भारत सरकार ह देश के 100 करोड़ जनता ल टीका लगा के कोरोना के लड़ाई म निभाए हे निर्णायक भूमिका। एकर सेती देश के सब्बो स्वास्थ्य कर्मी मन हे सम्मान के पात्र। बिल्हा विधायक अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक मुंगेली जिला के मंडल सरगांव के सावा गांव म प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के तहत करिस उज्ज्वला गैस वितरण। ये दौरान भाजपा के जम्मो कार्यकर्ता, ग्रामवासी, सरपंच, पंच अउ प्रमुख नागरिक मन रहिन शामिल। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।